भारत माँ के रतन बेटा बढ़ियाव रे, भारत माँ के रतन बेटा बढ़ियाव रे, मैं छत्तीसगढ़ियाव रे, मैं छत्तीसगढ़ियाव ना। तो जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप सब? मैं हूं आप मन के दोस्त अजय अउ स्वागत हे आप सबके मोर चैनल मा। तो संगवारी हो, आज के ए वीडियो मा हमन बजाय बर सीखबोन लक्ष्मण मस्तुरिया जी के छत्तीसगढ़ी गीत भारत माँ के रतन बेटा मैं छत्तीसगढ़िया हूँ रे। तो संगवारी हो, बिना देरी करे एला सीखथन। वीडियो मा आगे बढ़े से पहिली निवेदन हे आप सबसे, चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू, ताकि आप मन ला छत्तीसगढ़ी गीत के पियानो ट्यूटोरियल वीडियो मिलत रहा, अउ साथ में बेल आइकन के घंटी ला घलो दबा दहू। एखर ले जब भी मोर वीडियो आही तो आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। तो संगवारी हो, ए गीत ला हमन बजाय बर सीखबोन दूसरा काली से। तो सबले पहिली मैं थोड़ा आप मन ला प्ले करके बताहूँ, ओकर बाद स्टेप बाय स्टेप देखबोन कि एला कइसे बजाना हे। भारत माँ के रतन बेटा बढ़ियाव रे, भारत माँ के रतन बेटा बढ़ियाव रे, मैं छत्तीसगढ़ियाव रे, मैं छत्तीसगढ़ियाव रे। तो गीत के शुरुआत कुछ ऐसे टाइप से होथे, ठीक हे। तो एला हमन प्ले करत हन दूसरा काली से। तो एकर मुखड़ा के शुरुआत करबोन हमन यहाँ से। तो देखथन। ठीक, एक बार फिर से रिपीट करत हूँ मैं यहाँ से। भारत माँ के रतन बेटा, यहाँ से बेटा, थोड़ा कर्ण स्वर लगे है ना, तो मींड टाइप से ऊपर से इसे जाना है। बेटा बढ़ियाव रे। ठीक, एक बार फिर से देखथन। ओकर बाद मैं छत्तीसगढ़ियाव रे। तो एला यहाँ से मैं छत्तीसगढ़ियाव रे। ठीक, एक बार फिर से, मैं छत्तीसगढ़ियाव रे। ठीक, ओकर बाद एकर आगे की म्यूजिक कुछ ऐसे रथे। ठीक हे, तो एला यहाँ से प्ले करबोन। ओकर बाद ठीक संगवारी हो, अगर आप मन ला समझ में नहीं आत होही तो वीडियो ला रिपीट करके बार बार देखे के कोशिश करे करो। जतके बार बार देखहू, कहावत हे, रस्सी आवत जात के सिर पर परत निशान, है ना। तो कहावत बिल्कुल सत्य हे। बार बार, बार बार कोई भी चीज़ ला देखे से, प्रैक्टिस करे से आसानी से आप मन ओला कर सकथव। तो एकर बाद आही एकर अंतरा। तो एकर अंतरा कुछ ऐसे हे। ठीक हे, तो सोना उगाथंव, माटी खाथंव, मान ला पाके हंसी पाथंव, ऐसे हे ना। तो यहाँ से सोना उगाथंव, माटी खाथंव, मान ला दे के हंसी पाथंव। बिल्कुल जो एक एक शब्द हे ओला मैं आप मन ला बिल्कुल नोटेशन में बतात हंव, तो शब्द ला सुनव अउ मोर उंगली ला ध्यान से देखव, दोनों ला मैच करहू तो आप मन आसानी से सीख जाहू। ठीक, एक बार फिर से एला बजाथन। सोना उगाथंव, माटी खाथंव, मान ला दे के हंसी पाथंव। ओकर बाद फिर से अपन मोरे ही जिनगानी तो यहाँ से मोर इही, सॉरी, मोर इही जिनगानी मैना गरिहौं रे। ठीक, एक बार फिर से बतात हौं। मोरे इही जिनगानी मैना गरिहौं रे। ओकर बाद मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे। ओकर बाद फिर से अपन ये वाला म्यूजिक लेना है। ठीक संगवारी हो, ओकर बाद फिर से अपन सुनव गाथव माटी, मतलब जो भी शब्द होही वो पता है मोला, आगे के नोटेशन आप मन प्ले कर सकथव। तो संगवारी हो, कैसे लगिस वीडियो कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ स्वतंत्रता दिवस के आप सब ला गाड़ा गाड़ा बधाई देश के लिए। तो बस आज के लिए इतना, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।